सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणमपि दुःखम् अप्रिये संपयोगो दुःखो प्रिये विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तं पि दुःखम् संकित्ते पञ्चुपादानखण्डा दुःखा इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यं यायं तन्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीरं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विरागनिरोधजागो पटिनिस्सग्गो मुक्त्यनालयो इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयद्धिदम् सम्मादिद्धि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपनभिक्खवे दुःखम्
अरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पिये संपयोगो दुःखो पिये विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तं पि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यं यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कप्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि
अरियसत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणमपि दुःखम् अप्रिये संपयोगो दुःखो प्रिये विपयोगो दुःखो यं पिच्छुं नो लभति तमपि दुःखम् संखित्ते पञ्चुपादानखण्डा दुःखा इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यम् यायं तण्हा पूर्णोऽभ्यधिका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीरं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विरागनिरोधचातो पटिनिस्सग्गो मुक्त्यनालयो इदं खोपनभिक्खवे इदं खोपनभिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिद्धि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपनभिक्खवे दुःखं
सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पिये संपयोगो दुःखो पिये विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा पोरोभविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे